हम नाशा करतानी तो हम प्रोफेशनल बनी। वो प्रोफेशनल ना हो ई आयल समय के खतरा बाटे। रउआ सब प्रोफेशनल बानी, जितना हमार बहिन बाड़ी लो भाई बाड़न लो जे नाशा नहीं करत वो प्रोफेशनल बाटे। वो तो जिंदगी अपन खराब करता। सर बैठिए। आज हमार नाशा में पिछले 154 दिन और हमार मकसद ई बाटे कि जौन युवा पीढ़ी अभी बाटे जौन सूखा नाशा की और सूखा नाशा ओकरा कहल जाला, जैसे स्माइक भाई गांजा सिगरेट इस तरह के नाशा ओकरा के सूखा और बहुत तरीका ओकरा के सूखा नाशा कहल जाला। अभी के समय में बहुत ज्यादा फलत फूलत बाटे। हमारे वो हम स्पोर्ट्समैन चाहे ग्राउंड से जुड़ल बानी हमेशा से, तो हमारे ख्याल में आयल कि एगो ऐसा कुछ काम कल जा कि आए वाला पीढ़ी जो हमनी के संवर सके। और सूखा नशा ऐसा बाटे कि एक बार केहू के लत लग जाए, या लड़का हो चाहे लड़की, ओकरा छोड़ल बहुत मुश्किल बाटे। और रउआ सबके समाज में ऐसा जितना हमनी के बहिन बाड़ी लोग आई बनल हर केहू एक दू आदमी नाशा से पीड़ित बाटे। और परिवार में आस पड़ोस में जरूर पीड़ित बाटे। तो इकनी के हमने के सुधारे के बाटे। देखिए अभी सब देखा देखी में काम होता, तो हम कहे के चाहतनी कि तो फौजी तबे बन सकतनी जब नाशा से दूर रहे। काहे कि कुछ जैसे दौड़ करे तो ओकरा खातिर दम चाहिए, चाहे सीना फुलावे के बाद ओकरो खातिर दम चाहिए। तो अभी के लड़का ज्यादा सिगरेट पियता, हम लोग सिगरेट शुरू करी हम लोग तो सीना ना फूला। तो जइयो लोग दौड़ में चाहे कुछ में तो वहाँ क्वालिफाई ना हो पाई, जैसे मेडिकल में छट गए हम लोग। तो ये अपना भाई भतीजा के जरूर बताए हम लोग कि गलत चीज बाटे। अभी के तो समाज ऐसा बाटे कि जैसे कोनो लड़का नाशा नहीं थे करत, वो दो चार आदमी बाटे तो भीड़ टाइप के पता वो जानते हैं कि हम प्रोफेशनल बानी। हम नाशा करता नहीं तो हम प्रोफेशनल बानी। वो प्रोफेशनल ना हो ई आयल समय के खतरा बाटे। रउआ सब प्रोफेशनल बानी, जितना हमार बहिन बाड़ी लो भाई बाड़न लो जे नाशा नहीं करत वो प्रोफेशनल बाटे। वो तो जिंदगी अपन खराब करता। और ये कहे के चाहतनी और सबसे तो ई हो गइल बा जब से सूखा नाशा चलल बाटे तो देख सकतनी चोरी चाहे बहुत तरह के घटना होता। अपना भाई भतीजा लोग के समझाई कि नाशा ना करे के चाहे। काहे कि ऐसा सर्वे बाटे कि आए वाला 10 साल में एक घर अछूता ना रही जहाँ घर के लेकर नाशा ना करे, सूखा नाशा। तो हमने के सूखा नाशा से बतावे के बाटे। नाशा के शुरुआत सिगरेट से होला। अभी के लड़का कॉलेज में चाहे कहीं जाता रहो तो शुरू में समाज